देखनी कि मंदिर है सभे जाके हमने के यहाँ के बिहारी लोग गोल लगता आ ओमे देखनी कि एगो लड़की उतरल फॉर्च्यूनर से आ टक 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 सैंडलो निकलत नहीं खे आ जाके मंदिर में कहता कि हाय दुर्गा मोम चले मुंह मिस हो जाएगा बाय। हे भगवान कहाँ से कहाँ दुनिया जा रहा मैदान धुन पुरान हो जाता। अच्छा हे लोग के धुन एगो ऐसा बा कि जबे सुनो तबे नया लगी रहो जज बन जाए प्रधानमंत्री बन जाए हम गायब तो डांट देव के पुरान पुरान चीज गाओ तो कुछ नया सुनावो आई लोग के जबे सुनब नु तबे नए लगेला। निमिया के दाढ़ी मैया लावेली आसनवा होगी नंगा पाँव पुआ पकवान लेके 10 गो 15 गो औरत लड़की लो हमने के यहाँ के गाँवते मंदिर में जाला पुआ पकवान चढ़ा दी लो फिर गाँवते आई लो हमने के माटी के ही कुल है। बॉम्बे में देखने जो साहब इतना एडवांस युग हो गई बा घर नहीं जाएगा जरूरी काम से आता नहीं अपन मारवा दे दे CBI के नोटिस आयल बा हमारा पता नहीं हमारा काम करी टाटा कंपनी जितना बिहार में बा सारी टाटा कंपनी 10 साल पहले से सारा घोटाला मार दिल में पैसा हो गया। अब हमने कहना नोटिस आए कि अपना प्रूफ दिखाइए जो सफारी 15 में लिए थे अब पेमेंट कहाँ कैसे किए थे बताइए ना हम कैश ले रही बेच उच देनी तने में हेल्प मिली रांची से CBI के हेल्प उतना और नंबर रही तो हमारा फायदा करी। बॉम्बे में गौर नहीं देखी हमने कि यहाँ के लड़की कतनो पढ़ा लिखा दे कोनो विदेश भेज के अपना माटी के लय धुना भूलैलू। अब बॉम्बे देखने जो साहब लाजे हमार जीव काट हो गई रहे जैसा सिखावल जो सने नु लइका लइकी बढ़िया से देखनी कि मंदिर है सभे जाके हमने के यहाँ के बिहारी लोग गोल लगता आ ओमे देखनी कि एगो लड़की उतरल फॉर्च्यूनर से आ टक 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 सैंडलो निकलत नहीं खे आ जाके मंदिर में कहता कि हाय दुर्गा मोम चले मुंह मिस हो जाएगा बाय। हे भगवान कहाँ से कहाँ दुनिया जा रहा मैदान तनी में हो धारा माई के पखाउज में ले लो पुराने लोग बजाते रहे हमने की यहाँ किन्नी मिये हो धरवा माई के किन्नी तू बरवा हो किन्नी तरवा किन्नी हो धरवा माई के किन्नी तू बरवा हो किन्नी तरवा मैया जी के सोजन इधर बरवा हो सब दुर्गा पूजा में माई के पूजा करता नहीं एक से एक लोग श्रोता में भी ज्ञानी होला बताई दुर्गा माई के सेंदूर छुआवल जाला उनकर पति देव के हो केकरा नाम पर सिंदूर लगावल जाला दुर्गा जी के माई के नाम का हो दुर्गा जी के बाबूजी के नाम का हो कहाँ से अली कहाँ गईली आदि शक्ति दुर्गा हो आदि शक्ति माता उनका के सिंदूर भी लगेला श्रृंगार कइल जाला कैसे उहे जगदम्बा जी ब्रह्मा जी के जन्म देहली विष्णु जी के जन्म देहली शंकर जी के जन्म देहली ब्रह्मा विष्णु से बियाह करे कहली ना कोइलू तीसरा नेत्र खोल ली जार देहली तीसरा नेत्र खोल ली जार देहली तब शंकर जी के पैदा कहले दू आँख के उहो रहले कहले कि माई है दू जगह लाश के ढेरी जरल बा के हो त ब्रह्मा रहले हैं जना विष्णु बियाह करे कोनी नाम कइल हलो तीसरका नेत्र से जार देनी हो
तोरो से कहता नहीं बियाह करो तो जार दे हाँ कहले अरे माई जरो मत ना बियाह करम करो बाकी 2-3 गो शर्त तारा माने के पड़ी हाँ कहले कि मानो बियाह करबो न कहले कि हां हाँ कहले कि हो जरावे वाला कंपनी हमरा के दे दो दे दो त्रिनेत्र जौन से जराओ तो तीसर का आँखिया से वो हमरा के दे दो दे दो जगदम्बा जी तीसर का नेत्र शंकर जी के दे देनी हाँ तो निश्चिंत भइले कि चलो अब जरावे वाला कंपनी हमरा लगे आ गेल बाबे हाँ दूसर का कहले कि ये लोग के जिंदा करो करो दोनों जना के तो फिर ब्रह्मा विष्णु के जिंदा कैली हाँ तीसर का कहले कि तीसर का में तू आवत तीनों जना के लगे 3 गो रूप धो के हाँ जौन रूप से पैदा भइल बनी जा एह रूप से बियाह ना करब जा तो रूप बदल के माई ब्रह्माणी सरदा सरस्वती बन के ब्रह्मा जी से बियाह कैली लक्ष्मी बन के विष्णु जी से विवाह कैली हाँ आ सती पार्वती बन के शंकर जी से बियाह कैली बाकी सिंदूर लागे वाला कहानी जाके ना होई जो नाथ शक्ति जगदम्बा के सिंदूर लगेला हाँ वो पार्वती जी है एगो निशाचर के वध करे के रहे रक्त बीज के हाँ तो केहू के बस में ना आवे हाँ गर्दन कटाओ एक बूंद खून नीचे गिर जाओ अच्छा दोसर रक्त बीज तैयार हो जाता रहे लो। वो महिषासुर के भाई रहे हाँ पता लोक में चल गए रहे दुर्गा जी को नाम मर लड़ली ना तो जब ना कंट्रोल भइल केहू से तो वह पार्वती जी ही एगो कौशकी रूप बनौली हाँ आ एगो एकदम करिया काली रूप धैले बड़ी हाँ जगदम्बा के रूप में आ उहे ओकरा के मारत गइली खप्पर से जितना खून चुए हाँ तो लेके पियत गइली हाँ ये रक्त बीज के मारे खातिर एक बार और सीता जी बनौले रहली रूप बाकी पार्वती जी वाला रूप में शंकर जी के नाम पर उनका के सिंदूर लगल